रियल में झगड़ा तो ई गाना पर भइल बा। हमर जान आज हरदी से लटाइल बाड़ी। तो का हाल बा भाई लोग, हमारी बोका प्लस का चैनल में आप लोगन के स्वागत बा। चलिए आज के वीडियो स्टार्ट कर रहा बा। ई गानवा पर झगड़ा कहाँ भइल है? ई गानवा पर तो देख वीडियो में झगड़ा भइल है, रियल में झगड़ा भेल कहाँ बा? रियल में झगड़ा तो ई गानवा पर भइल। हमर जान आज हरदी से लटाइल बाड़ी। हमर ई गानवा पर भइल बा मेन झगड़ा भेल रहे हल्दी लाके जान के जम के झगड़ा भइल रहे भाई लोग। ई गाना आवे से पहले प्रमोद प्रेमी के कुछ घंटा पहले राते में गाना रिलीज भइल रहे। एकनी के हमरा हिसाब से तो लगा था कि एकनी के कोनो चाले रहे गाना हिट करे खातिर, काशी के नया एक्टर बा सौम्या पोखरेल, ओकरा हिट करे खातिर शायद हो सके ओकनिए के चाल रहे। यहाँ आपस में पब्लिक मीडिया वाला एकदम दनादन न्यूज़ चलाते गए, लेकिन फिर भी उतना हिट ना भइल। और फिर जैसे ही गाना रिलीज भइल ओकरे जस्ट 1-2 दिन बाद एक और मुद्दा उठा देले रहे सौम्या पोखरेल की। कौन है पवन जी? भोजपुरी के पावर स्टार। हम नहीं जानते। भोजपुरी में आके काम करता रू, अब भोजपुरी में पवन सिंह के न जानता रू कि पवन सिंह के बा। हाँ, पवन सिंह के अगर केहू न जाने ऐसा हो सकेला। अभी यूपी बिहार में अदर कंट्री के तो लोग भले न जानी, वो अलग बात बा, लेकिन यूपी बिहार के लोग भोजपुरी में आके काम कर रहा बा, पवन सिंह के न जाने ऐसे हो न सकता। खैर तोहर सोच गलत बा, कहाँ से कि पवन सिंह के कहीं ना कहीं खरे बेइज्जती कैलू करू थी, ये लिए तू तो कभी भी आगे बढ़बू ना। केहू के नीचा देखा के केहू आगे बढ़ल ना बा, आज तक ना बढ़ी। जस्ट 6-7 महीना पहले हमारे को गांव के जस्ट बगल के एक सिंगर बा, छोट मोट सिंगर मनोरंजन भारती। ये रियल बात है, हम कोनो फेक बात नहीं है बतावत। मनोरंजन भारती है सिंगर, छोट मोट सिंगर है, जेकरा साथे सौम्या पोखरेल देवी गीत गैले रहे। तो देख ली ये गाना, ओकरा बाद हम कखा गघांगे पढ़ब माई के संगे। देखा तर अभी कख ग भी भुलाइल बा। हाँ तो कख ग पढ़ब माई के संगे, कख ग अंग पढ़ब माई के संगे। अभी कख ग भी ना होता, आ गए भोजपुरी में स्टार बने। आते ही कंट्रोवर्सी करे लागल, एक दूसरे के पीछे पड़े लागल। जैसे विवाद में रहेला खेसारी लाल, वैसे ही इहो सोचा था कि हमहूँ होके आगे बढ़ी, तो ऐसा ना होई न चली। आ टैटू बनवा लेला से कोनो टैलेंटेड ना हो जाला, ये बात कान खोल के सुन ला। फैन तो खैर बहुत गोरा के ये दुनिया में हिंदी से लेके भोजपुरी में फैन तो बहुत बड़ा बा, तोहरों से बड़ा फैन बा, जी जान देवे खातिर तैयार रहे। तू तो खाली टैटू लगवा ले भाई, तो टैटू से का हो, कुछ ना हो। तो हमारे चैनल पर नया बनी तो चैनल को सब्सक्राइब कर ले जा, कहाँ से ये पर रोस्ट वीडियो एक से एक वीडियो आते रहेला और आते रही, हमेशा अपलोड हुई। तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर दी।